अस्सलामु अलैकुम व्यूवर्स वेलकम तुहद बी एक लट सान यूट्यूब चैनल मज यथ नाच कश्मीर डेलिकेसीज आज बनाओ सिवित दगित हाक यमिच रेसिपी तुह सत शेयर कर रेसिपी स्टार्ट कर ब्रोट अगर तुम सान चैनल पे नए छो चैनल कर सब्सक्राइब वीडियो कर लाइक तो शेयर बो पन फीडबैक अथी सत करो वीडियो स्टार्ट बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रेसिपी बनाने खतर निमो पे वार मज हाक तुम हेकु ये वुचित तुम हेकु ये वुचित हाक कोड़ पे वार मज थो जमा यह चोर असल पे बे छोल असल पे कोर असल पे साफ यपर करो इंडक्शन ऑन अत पे थो यह बान बिस्मिल्लाह अत बानस मज त्रो आब तुम हेकु ये वुचित करो यह कवर आबस योतन ग्रह ये हेकु तुम वुचित आब असल पे ग्रका अत मज त्रो थोड़ा ओड चमच त्रो अत मज आबस आय असल पे ग्रख अत मज त्रो यह हाक बिस्मिल्लाह हाक त्रो अत मज करो यह प्रेस तो करो यह कवर योतन अत असल पे फुकुर लगे ये हेकु तुम वुचित हाक असल पे ग्रख तो यह गो असल पे सॉफ्ट वो वालो अम पे बोन वो कड़ो यम गर्म आब मज नबर ये रोटमुत यह ठंड आब यह हाक त्रो ठंड आबस मज वो तुलो यम ठंड आब मज चीर असल पे यपर नी नेम अत नेम मज त्रो वजल मरचांगन बे त्रो अत मज रुहन दगोक असल पे तुम हेकु ये वुचित रुहन तो मरचांग दोग असल पे ये न्यू यह हाक तो दगो असल पे यह करो असल पे मैश ये हेकु तुम वुचित हाक दोग असल पे तुम हेकु ये वुचित वो तुलो कड़ो यह हाक अम मज नबर यह दोग असल पे यपर कोर इंडक्शन बे ऑन अत पे थो यह बान अत बानस मज त्रो तील तुम हेकु ये वुचित तील गो गरम अत मज त्रो यह गंड यह करो असल पे फ्राई तुम हेकु ये वुचित गंड गो असल पे फ्राई वो त्रो अत मज यह हाक असल पे दगित थोमुत यह करो असल पे फ्राई बिस्मिल्लाह रलावन यह असल पे वो त्रो अत मज नून 2 चमच रलावन यह असल पे करो असल पे यह फ्राई थोड़ा त्रो अत मज आब करो मिक्स ये हेकु तुम वुचित हाक गो असल पे फ्राई वो त्रो अत मज आब 1 लीटर ज्यादा त्रोन की रलावन असल पे करो वो फिलहाल कवर योतन सन रेसिपी तैयार गस तुम हेकु ये वुचित सन रेसिपी बिल्कुल तैयार वो वालो अम पे बोन वो करो ये बाउल मज ट्रांसफर तुम हेकु ये वुचित सन रेसिपी बिल्कुल तैयार
अगर तुम सन अजि रेसिपी पसंद आसो आमज चैनल करो सब्सक्राइब वीडियो करो लाइक तो शेयर बेचो पन फीडबैक अथी सत करो अजुक वीडियो एंड अल्लाह हाफिज़।